ਤੇ ਜੀ ਅਲੀ ਵੀਰ ਦੀ ਤਾਰੀਫ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਸਿਰਫ ਇਹੀ ਕਹਿ ਸਕਦੀ ਹਾਂ ਕਿ ਇਸ ਦੀ ਤਾਰੀਫ ਵੈਸੇ ਇਹਨੇ ਤੇ ਬੜੀ ਟੁੱਕੇਗੀ ਜੱਚੇਗੀ ਕਿ ਸੱਪਾਂ ਦੇ ਪੁੱਤ ਕਦੀ ਮਿੱਤ ਨਹੀਂ ਬਣਦੇ ਭਾਵੇਂ ਚੁਗਲੀਆਂ ਦੁੱਧ ਪਿਲਾ ਲਓ ਤੇ ਸਾਡੀ ਇਰਮ ਭੈਣ ਨੇ ਉਹੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਰਵੱਈਆ ਰੱਖਿਆ ਇੱਕ ਭੈਣ ਬਣ ਕੇ ਆਈ ਇੱਕ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਆਈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਤੋਹਫੇ ਤੋਹਾਇਫ ਤੇ ਬਿਸਮਿਲ੍ਲਾਹਿਰਰਹਿਮਾਨਿਰਰਹੀਮ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ ਵਰਹਿਮਤੁਲਲਾਹੀ ਵਬਰਕਾਤੂ ਕੀ ਹਾਲ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਮੈਂ ਉਮੀਦ ਕਰਦੀ ਤੁਸੀਂ ਬਿਲਕੁਲ ਖੈਰੀਅਤ ਨਾਲ ਹੋਵੋਗੇ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਖੁਸ਼ ਅਤੇ ਆਬਾਦ ਰੱਖੇ ਆਉਣ ਵਾਲੀ ਹਰ ਮੁਸੀਬਤ ਤੋਂ ਨਿਜਾਤ ਦੇਵੇ ਆਮੀਨ ਸੁਮਾ ਆਮੀਨ ਅਤੇ ਜੀ ਅੱਜ ਇਸੇ ਦੁਆ ਦੇ ਨਾਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਵੀਡੀਓ ਦੀ ਆਗਾਜ਼ ਅਤੇ ਜੀ ਵੀਡੀਓ ਦਾ ਆਗਾਜ਼ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੇ ਤਮਾਮ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਰਿਕੁਐਸਟ ਕਰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਨੇ ਮੇਰਾ ਯੂਟਿਊਬ ਚੈਨਲ ਸ਼ੁਮਾਇਲਾ ਵਲੌਗ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਕਾਇੰਡਲੀ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਲੈਣ ਨਾਲ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਬੈਲ ਆਈਕਨ ਦਾ ਬਟਨ ਜ਼ਰੂਰ ਪ੍ਰੈਸ ਕਰਨ ਤਾਂ ਕਿ ਸਾਡੀ ਹਰ ਨਵੀਂ ਆਉਣ ਵਾਲੀ ਵੀਡੀਓ ਦਾ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਬਾਰ ਵਕਤ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਸਕੇ ਅੱਛਾ ਅਤੇ ਜੀ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਦਾ ਜਿਹੜਾ ਟੋਪਿਕ ਉਹ ਕੁਛ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋਏ ਆਪਣੇ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਮੇਰੇ ਤਮਾਮ ਯੂਟਿਊਬ ਫੈਮਿਲੀ ਇਸ ਅਲੀ ਵੀਰ ਮੁਨਾਫਕ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਜਾਣਦੀ ਆ ਕਿ ਉਹ ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਇਨਸਾਨ ਹੈ ਅਤੇ ਉਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਉਹ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਦਾ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਅਤੇ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਦਾ ਜੋੜਾ ਜਿਹਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਅਕਲ ਨਹੀਂ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਉਹ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਜ਼ਲੀਲ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਹੱਥੋਂ ਵੀ ਅਤੇ ਰੱਬ ਦੇ ਹੱਥੋਂ ਵੀ ਠੀਕ ਹੈ ਅਤੇ ਇਹ ਇਸ ਕਦਰ ਮੁਨਾਫਕ ਇਨਸਾਨ ਆ ਕਿ ਇਹ ਆਪਣਾ ਚੈਨਲ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਰੱਖ ਰਿਹਾ ਸਾਫ਼ ਬਿਲਕੁਲ ਅਤੇ ਬਾਕੀ ਜਨਾਬ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲਾਇਆ ਹੋਇਆ ਆਪਣੇ ਧੰਦੇ 'ਤੇ ਠੀਕ ਹੈ ਉਹ ਜੀ ਜ਼ਾਹਿਦ ਖਾਨ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਹੁਣ ਮਰਾਸੀ ਅਤੇ ਭਾਂਡੀ ਕਹੂੰਗੀ ਕਿਉਂਕਿ ਉਹਦੇ 'ਚ ਮਰਾਸੀਆਂ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਹੋਰ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਹੈ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਕਿ ਕਿੰਨਾ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਔਰਤ ਕਾਰਡ ਔਰਤ ਕਾਰਡ ਔਰਤ ਕਾਰਡ ਸ਼ੇਮ ਔਨ ਯੂ ਕਿ ਤੂੰ ਵੀ ਮਜਬੂਰ ਹੋ ਕੇ ਹੁਣ ਔਰਤ ਕਾਰਡ ਹੀ ਤਾਂ ਖੇਲ ਰਹੇ ਹਾਂ ਆਪਣੀ ਔਰਤ ਨੂੰ ਸਾਹਮਣੇ ਲਿਆ ਕੇ ਹਾਂ ਵੈਸੇ ਵੀਵਰਸ ਅੱਜ ਮੈਂ ਬਿਲਕੁਲ ਕੂਲ ਡਾਊਨ ਹੋ ਕੇ ਆਪਣੇ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਦੇਖੋ ਜੀ ਇਸ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਦੇਖੋ ਕਿ ਕਹਿ ਰਿਹਾ ਸੀਗਾ ਜੀ ਪੰਜਾਬੀ ਮੋਮ ਯੂ ਐਸ ਏ ਔਰਤ ਕਾਰਡ ਖੇਲਦੀ ਹੈ ਇਰਮ ਆਪੀ ਔਰਤ ਕਾਰਡ ਖੇਲਦੀ ਹੈ ਸ਼ੁਮਾਇਲਾ ਵਲੌਗਸ ਵਾਲੇ ਔਰਤ ਕਾਰਡ ਖੇਲਦੀ ਹੈ ਸਿਸਟਰ ਅੱਛਾ ਜੀ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਗਿਰੇਬਾਨ 'ਚ ਝਾਕ ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਦੇ ਉਹ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਬਸ ਕਿ ਇੱਕ ਤਾਂ ਗੰਦੀ ਨਾਲੀ ਹੁੰਦੀ ਨਾ ਲੇਕਿਨ ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਬਰਸਾਤੀ ਨਾਲੇ ਨੇ ਅਤੇ ਉਹ ਵੱਡੇ ਸਾਰੇ ਬਰਸਾਤੀ ਨਾਲੇ ਦੇ ਨਾ ਤੁਸੀਂ ਦੋਨੋਂ ਜੋੜੀ ਵੱਡੇ ਕੀੜੇ ਹੋ ਅਤੇ ਮੈਂ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਕੋਲੋਂ ਇਹ ਦੁਆ ਕਰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਆਹ ਜਿਹੜੀ ਬਰਸਾਤ ਦੇ ਨਾਲੇ ਚੱਲਦੇ ਪਏ ਨਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਕਿਤੇ ਰੁੜ ਪੁੜ ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਅਤੇ ਸਾਡੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਗਾਇਬ ਹੋ ਜਾਓ ਠੀਕ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੂੰ ਜ਼ਲੀਲੋ ਖਵਾਰ ਕਰਨ 'ਤੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਕਿਤਨੀ ਤੇਰੀ ਬਦਤਮੀਜ਼ ਅਤੇ ਬਦਲਹਾਜ਼ ਔਰਤ ਹੈ ਕਿ ਕਹਿ ਰਹੀ ਆ ਕਿ ਹੁਮੈਰਾ ਭਾਬੀ ਹੈ ਐਸੀ ਕਾਲੀ ਮਾਛਣ ਬੇਕਰਤੂਤੀ ਇਹਨੂੰ ਸ਼ਰਮ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਬੇਵਕੂਫ ਔਰਤ ਨੂੰ ਕਿ ਇਹ ਕਾਲੀ ਮਾਛਣ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਰਹੀ ਉਹਨੂੰ ਕਿ ਇਰੋ ਮਾਪੀ ਤਾਂ 3-3 ਵਜੇ ਤੱਕ ਆ ਕੇ ਸਾਡਾ ਦਰਵਾਜ਼ਾ ਵਜਾਉਂਦੀ ਸੀ ਹੈਂ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਇਹ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਉਂਦੀ ਕਿ ਤੂੰ 3 ਵਜੇ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁੰਡੀ ਲਾ ਕੇ ਕਰਦੀ ਕੀ ਸੀ ਨੀਂਦ ਹੀ ਪੂਰੀ ਕਰਦੀ ਸੀ ਹੈਂ ਜਿਹੜੀਆਂ ਰਿਪੋਰਟਾਂ ਇਰਮ ਆਪੀ ਕੋਲ ਨੇ ਉਹੀ ਰਿਪੋਰਟਾਂ ਤਾਂ ਮੈਂ ਵੀ ਅੱਖਾਂ ਨਾਲ ਦੇਖ ਕੇ ਆਈ ਹਾਂ ਤੇਰੇ ਘਰ ਸ਼ਰਮ ਤੇ ਹਯਾ ਕਰ ਲਾ ਹੁਮੈਰਾ ਕਾਲੀ ਮਾਛਣ ਸ਼ਰਮਾ ਹਯਾ ਕਰ ਕਿਤਨਾ ਵੱਡਾ ਤੂੰ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾ ਦਿੱਤਾ ਆਪੀ ਇਰਮ ਦੇ ਉੱਪਰ ਕਿ ਉਹ ਤੇਰੇ ਬੰਦੇ 'ਤੇ ਡੋਲੇ ਪਾਉਂਦੀ ਸੀ ਅਤੇ ਫਲਾਨ ਕਰਦੀ ਸੀ ਉਹ ਤੂੰ ਪਹਿਲੇ ਆਪਣੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਆਪਣੇ ਯੋਗਾ ਤਾਂ ਕਰ ਲੈ ਆਪਣੇ ਕਾਬਲ ਤਾਂ ਕਰ ਲੈ ਕਾਹਨੂੰ ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਕੰਨਾਂ 'ਚ ਟੱਕਾਰਾ ਮਾਰਦੀ ਫਿਰਦੀ ਹੈ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਨਾ ਸੋਚ ਸਮਝ ਕੇ ਬੋਲਿਆ ਕਰ ਅਗਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਤੁਹਾਡੀ ਅਸਲੀਅਤ ਦਾ ਪਤਾ ਨਾ ਹੋਵੇ ਫਿਰ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕਰੋ ਲੇਕਿਨ ਜਦੋਂ ਦੁਨੀਆ ਤੁਹਾਡੀ ਅਸਲੀਅਤ ਜਾਣਦੀ ਹੈ ਨਾ ਤਾਂ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਨਾ ਗੱਲ ਨਾ ਹੀ ਕਰੋ ਤਾਂ ਬਿਹਤਰ ਹੈ ਔਰ ਅਸੀਂ ਇਹ ਵੀ ਗੱਲ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਮੇਰੇ ਵਿਵਰਸ ਉਜ਼ਮਾ ਆਪੀ ਉਸ ਟਾਈਮ ਸੱਟਾਂ ਲੱਗਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਰੋਡ ਐਕਸੀਡੈਂਟ ਹੋਇਆ ਸੀ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਆ ਕਿ ਸੱਟਾਂ ਲੱਗਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਉਜ਼ਮਾ ਆਪੀ ਉਹ ਜਿਹੜੇ ਕੋਈ 24 ਘੰਟੇ ਜਾਂ 48 ਘੰਟੇ ਆਪੀ ਇਰਮ ਇਸ ਮੁਨਾਫਕ ਦੇ ਘਰ ਰਹੀ ਆ ਉਸ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਉਜ਼ਮਾ ਆਪੀ ਬਿਲਕੁਲ ਆਪੀ ਇਰਮ ਦੇ ਨਾਲ ਰਹੀ ਆ ਅਸੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਗਵਾਹੀ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਸ਼ਾਹਿਦ ਭਾਈ ਅਤੇ ਬੱਚੇ ਇਕੱਲੇ ਘਰ ਸੀਗੇ ਰਾਤ ਨੂੰ ਕਿ ਉਜ਼ਮਾ ਉੱਥੇ ਸੁੱਤੀ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗੈਰਤ ਅਤੇ ਸ਼ਰਮ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਅਤੇ ਯਕੀਨ ਜਾਣੋ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਕਿਸੇ ਹੋਰ ਨੂੰ ਬੁਲਾ ਰਹੇ ਸੀ ਉਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਆਇਆ ਲੇਕਿਨ ਚਲੋ ਚੰਗਾ ਹੋ ਗਿਆ ਜ਼ਾਹਿਦ ਖਾਨ ਦਾ ਫੇਰਾ ਲੱਗ ਗਿਆ ਇੱਥੇ ਮੈਂ ਤਾਂ ਕੋਈ ਕੀ
कहना हूँ अगे समझ गए होंगे तुसी सारे ठीक है। तो अलीवीर और टीपूवीर थोड़ी खबर भी लैनी है, थोड़ी तो ऐसी खबर लाऊंगी ना हूँ कि थोन पता लगेगा किसी की धी भैन से उंगली किदा चुकनी है। मेरे भैन भराओ मैं इन्हों की एक बहुत वड्डी असलियत थोड़े सामने रखने वाली हूँ, लेकिन हूँ नहीं अगले ब्लॉग के इस वास्ते मेरे भैन भरावों को कल शाम की वीडियो का इंतजार जरूर करना पड़ेगा। इंतजार वास्ते माजरत, क्योंकि वो चीज़ जी ना मैंने हूँ ही पता लगी है, तो यकीन जान खून भी खोल रहा है, ब्लड प्रेशर में लगता जिम्मे हाई हो जाएगा, लेकिन मैं कूल डाउन रहना चाह रही हूँ ताकि इन्हें मुनाफकन की वजह तो मेरी तबीयत ज़्यादा खराब ना हो जाए। तो इस कदर इस मुनाफक शैतान ने इतने तमाशे मचा रखे ने, इन्हें पूरे लिया बदनाम कर रखे है इन्हें जालमान ने, इन्हें यजीदा ने, कि ये यजीद ऐसे ने कि जिन्हों ना किसी की धी भैन की इज्जत का पता, ना किसी की माँ का पता, ना किसी की भैन का पता। ओहो मैं तो भूल गई, सॉरी, क्योंकि जी ये तो अपनी भैन की इज्जत नहीं करते, ये तो अपनी माँ की इज्जत नहीं करते, इन्होंने तो अपनी एक जिंदा भैन में भी जलाया हुआ। ऐ इरम आपी के उपर तोमता लाने तो पहले थोड़ा जहा अपने गिरेबान से झाक के देख लेना सी तुसी, थोड़ा जहा में बस यकीन जानो कि थानू इरम आपी के उपर इल्जाम लाने की जरूरत ही नहीं सी पैनी। तो की कहते ना कि इंसान च ना थोड़ी जी गैरत होनी चाहिए, अगर थोड़े च गैरत होंगी ना तो जरा है ना यह हाथ का चुल्लू है ना, इस चुल्लू भर पानी के डुब मरो दोने के इरम आपी के कोलों इन्नी वड्डी इन्नी महंगी फ्रिज लैके पैसे लवा के बेचारी दे ठीक है, उन्होंने सही चंगा चट खा पी के ओनू मर के मुड़ के जी चुकया अपने टिशू आर यूज किया सैड से सिट दिता। तो जाहिद खान और उसकी बीवी के नाल मैं मुखातब हाँ कि अज इरम आपी नाल हो रही, बिलाल पिछे हट गया ठीक है, बिलाल नाल भी हो रही, अज बिलाल नाल भी हो रही है, कल तुसी भी इस इंसान वास्ते यह कुछ ही होवोगे। आपी इरम दे नाल इन्होंने ना इंसाफी की है, जाहिद खान तू भी तो ना किसी भांडे का ढक्कन नहीं निकलिया, जे तू मरदाना पावर दे विच आके ते तू औरत कार्ड जो कह रहा सी ते कम अज कम आप तो औरत कार्ड ना खेड, वे आप औरत कार्ड क्यों खेल रहे हैं, अपनी शातर ते चलाक औरत नू सामने लिया के ते सानू नाले की पता एक रात दे विच तेरी बीवी कित्थे सुती होगी ते तू कित्थे सुता होएगा, सानू की पता, अस तो नहीं जानते ना ये इरम आपी दे बारे च जरूर जानते हैं क्योंकि साडी भैन उहदे नाल सीगी, बिल्कुल उन्हें नाल नाल उन्हें साथ दिता है, उन्हें नाल रही है, इस वास्ते असं जानते हैं ठीक है। जिदा का अलीवीर ते मुनाफक उसकी बीवी मुनाफका उस तरह के हो तुसी, की कहते ना मेरे भैन भरा थानू शायद इस पंजाबी की मिसाल का पता वे कि सूरां ते सूर वजे ते बदल चांदी दे गजे ठीक है, तुसी हो ओही चीज़ ठीक है। तो अगर मेरे किसी भैन भरा इस चीज़ की समझ ना आई हो जी फिर मैं थोड़ा दूसरी जबान दस दी हाँ कि रब मिलाई जोड़ी एक अन्ना एक कौड़ी, इन्हों की जोड़ी हैगी ठीक है। तो इंशाल्लाह बड़ी छेती इन्हों अलीवीर का चेहरा जेड़ा ना वो नज़र आएगा चेहरा, ये देखेंगे अलीवीर तकणगे कि वाह भी वाह असी तो भुल च रह गए ठीक है, लेकिन अलीवीर तो हुमैरा मैं बस ना यही कह सकती इन्हों की तारीफ च मैं यही कह सकती हाँ के की कहने ना सियाने इसकी तारीफ वैसे इन्हें तो बड़ी ढुकेगी जचेगी कि सप्पां दे पुत कदी मित नहीं बनते भावें चुगलियां दुध पिला लो। तो साड़ी इरम भैन ने उही इन्हां दे नाल रवैया रखिया, एक भैन बन के आई एक अच्छे तरीके दे नाल आई, इन्हां दे नाल तोहफे तोहाइफ ते इन्होंने समझो कि उन्हें की किया। और जी ये सिर्फ इरम आपी नाल नहीं, जिहड़ा बंदा पहले अपने चैनल में साफ रखते हैं परले बंदे नूं भड़काई रखते हैं, परले बंदा उन्होंने सिर्फ लालच देंदे आ कि जी तेरा चैनल ग्रो हो जाएगा तेरा चैनल ग्रो हो जाएगा, और वो बंदा भी लालची हो जाता है, जिदा कि अजकल इस्लामाबाद का मरासी ते भंडण दोने भंड जाहिद खान ते उनकी बीवी इसे लालची है ठीक है। तो अपना चैनल रखता साफ, जो कोई गलबात होंगी उदो
सॉरियां कर लेंदा छेती छेती ते या फिर कहंदा मेरे चैनल ते तो कुछ नहीं हैगी, मेरे चैनल नूं खोल के देख लो कुछ नहीं हैगी। ए इतना शातर इंसान आ कि अपना चैनल साफ रखदा ते दूसरे नूं तजलील करवाई रखदा दुनिया तो, ठीक है। और मैं अज तक ये गल नोट कीती कि जेड़ा इंसान इस मुनाफक इंसान दे टोले च रलिया ते उंदा समझो पट्ठा गलिया, उंदा पट्ठा बह जांदा आ, ओ दुनिया उस बंदे नूं पसंद नहीं करदी। और एक बहुत वड्डी समझो शख्सियत है कि शायद मेरे भैण भरा उस तक पहुँच ही गए हो कि जिस टाइम तो अली वीर दा साथ देना स्टार्ट किया दुनिया पिछे हट गई है, दुनिया जिहड़ी इज्जत कमाई सी उस साडे भरा ने वह खत्म हो गई दुनिया की नज़र के विचों, ठीक है, वह खत्म कर ली उन्हें अपनी। तो इन्ना ही काफ़ी है मेरे ख्याल क्योंकि जी वीडियो का टाइम हो रहा बहुत ज़्यादा लंबा। तो जिहड़ी मैं एक वीडियो के बारे में कह रही हूँ ना कि मैं इन्हां दी असलियत तुहाडे सामने रखनी है वह मैं रखूँगी। और अली वीर और टीपू वीर कि तुहाडी जुरत की हुई है मरासी खानदान दे, जट कहलाउण दे लायक हो, तुसीं भी इस्लामाबादियां दा मरासी ते भंड हो, ठीक है, तुहानू किसी की धी भैन की इज्जत का नहीं पता है। तो जी इस टॉपिक ते करूँगी कल। अगर वीडियो मेरे भैन भरावां नूं पसंद आई हो प्लीज़ लाइक कमेंट शेयर जरूर करना है। तो मैं इंशाल्लाह इन्हां दी जिहड़ी असलीयत उह कल वाली वीडियो दे विच जरूर शेयर करूँगी कि ये किसी की धी भैन के बारे च किदां बोलते हैं ते किसी गरीब के बच्चे नूं कैसे चुप करवाण की कोशिश करते हैं, ठीक है जी। यह सब कुछ मैं इंशाल्लाह कल वाली वीडियो में शेयर करूँगी, ठीक है, क्योंकि जे इन्हां नूं किसी चीज़ का लिहाज नहीं तो लिहाज असीं भी नहीं करना, हुण लिहाज कोई भी नहीं करेगा। तो टीपू वीर तेरे तो खैर उम्मीद कोई नहीं सी हैगी, ठीक है, लिहाजा बस तेरे तो कोई उम्मीद ना हैगी सी ते हुण ना हुण रख दी। अज तक तेन वीर भरा करके बुलाया सीगा ते लेकिन इस मुनाफक इंसान दे नाल जिहड़ा इंसान रलदा वह मुनाफक हो जाता है। तो जी मैं आज चाहनी हूँ भैन भरावों को इजाजत, वीडियो कर दी है इख्तिताम, इंशाल्लाह कल नैक्सट ब्लॉग के फिर मिलते हैं। अपना बहुत सारा ख्याल रखना, दुआवें याद रखना है, अपने अले मुहल्ले का इर्द गिर्द सारे का ख्याल रखना है। तो यह जो मुनाफकों तो बाइकाट करो, यह जो मुनाफकों तो बच के रहो, ठीक है, ये जी शैतानियां खिला रहे हैं, ठीक है, इन्हों तो बच के रहो। सानू दी इजाजत, अल्लाह हाफिज़, फी अमानिल्लाह।